जो पिता संतान को जन्म दे नदिए स्नेह प्रेम वात्सल्य ममता ताको पिता बोली स्वीकार करने को बाध्य नुहे पुत्र सेटा गोटाए शत्रु हाँ शत्रु जन्म दे न भुला जो पिता संसार रे अमंगल करे दिए पितारे प्रशंसा न करी निंदा करे जेउ सेहु अंधा अंधार रे पड़ी सेहु जागिब दुश्चिंतारे से पिता रही देखी न पारी सही देखी से पिता रही देखी न पारी सही निसंग दिले प्रशंसा पाइबे आरो तार मो धरणी धारण करिथिबा बसकीर माता कतृ भगवान विष्णु को कोଳରେ ଧରିଥିବା अनंत नागर माता कतृ शिवं को गଳରେ धारण करिଥିବା ମୁଁ ହେଉଛି नाग माता विश्व को अधिकार करि बसिबी सेई सर्वश्रेष्ठ आसने हाँ मुकुंद हेउछंती मोहर पुत्र माने से मध्य विश्व को अधिकार करि बसिबे सेई सर्वश्रेष्ठ आसने आ मु हेबी विश्वर राजमाता उदंडी उदंडी अहंकारटा सकल दुर्गतिर मौड़मणि होइथाए उदंडी कद्रु अहंकारटा विनाशर कारण होइथाए ओ पति देवता महर्षि कश्यप चुप तुहिटा मार पत्नी हवा पई अयोग्य तमे चुकर कोची तमे मत मोहर पति हवा पई संपूर्ण भाबरे अयोग्य अरे स्वामी तुहिटा मार पत्नी हवा पई अयोग्य स्वामी तमे हौछ विश्व चराचर वासींकर शत्रु स्वामी प्रशंसा पाइबा पई तुही अयोग्य काहे की स्वामी काहे की अयोग्य काहे की तमे भय देखाई संसार रे उच्च सने बसी विचार अहंकार तुम्हें ध्वंस करूछ अहंकार तुम्हें ध्वंस करूछ जीव जगत स्थिर है तुम्हें भय देखा इस संसार तांको को पानारे लत कर छला तांको को पानारे लत कर छला चाली भी अपेक्षा कर है तुम्हें भय देखा इस संसार नपुरी भाषा होई बहतस नपुरी भाषा होई बहतस अर्थ जीवरस तोरा है तुम्हें भय देखाई संसार ए चुकर कोची तमे मो पुत्र मानक आशीष कलन न दई तमे करूछ धिक्कार ए तमे पिता ना गोटाए चंडाल ठीक सही माने कतो स्वामी जिए संसार मंगल कामना न करी करे अमंगल अहंकार न मानई गुरु गुरुजन वंश करे वंशर मान सम्मान आउ परंपरा एक सही माने होछते चंड चुकर कोची तमे होछ गोटे भीर दुर्बल का पुरुष तुमको तुमको मो पुत्र माने पिता बलि ग्रहण करिबा पई बाध्य नुहे शत्रु बो मध्य मो पुत्र बोली सेई साप मानको विश्वास करिबा को बाध्य नुहे कज्जप ताहले ताहले तमे कोन चाहूछ
ତମେ କ'ଣ ଚାହୁଁଛ ଗଢ଼ିବା ପାଇଁ ନୂତନ ସଂସାର ନୂଆ ନବବଧୂ ଆଣିବ ପୁରକୁ ଆମ୍ଭର ମୋ ନୁହେଁ ତୁମେ ତୁମେ ଚାହୁଁଛ ମୋ ନୂତନ ସଂସାର କରିବା ପାଇଁ କେବଳ ତୁମେ କଦ୍ରୁ ତୁମେ ଦେଉଛି ନିର୍ଦ୍ଦେଶ ନୂତନ ପତି ଆଣିବ ଓଳେ ଧରିବ ଆମ୍ଭ ବିରୁଦ୍ଧ ପୁତ୍ରେନ କରିଣ କଥା ଆମ୍ଭ ବିରୁଦ୍ଧ ପୁତ୍ରେନ କରିଣ କଥା ସନ୍ତଙ୍କର ଚିତ୍ତ ତୁମ କ୍ଷମା କରି ପ୍ରଥାଧିକାର ପୁତ୍ରେ ଆଶୀର୍ବାଦ କର ପ୍ରଥାଧିକାର ପୁତ୍ରେ ଆଶୀର୍ବାଦ କର ଆତପସେ କ୍ଷମା ଧ୍ୱଂସ କର ସ୍ୱାମୀ ଅବଶ୍ୟ ତମେ ଠିକ କହିଛ କଦ୍ରୁ ସ୍ୱାମୀ ତୁମର ନିର୍ଦ୍ଦେଶ ଅକ୍ଷରେ ଅକ୍ଷରେ କରିବି ପାଳନ କାରଣ ତମେ ହଉଛ ଗୋଟାଏ ଦୁର୍ଦ୍ଦାନ୍ତ ନାୟିକା ଉଦଣ୍ଡୀ କଦ୍ରୁ ସ୍ୱାମୀ ମୋର ମତେ ବାରମ୍ବାର କରୁଛନ୍ତି ଧିକାର ନ ରଖନ୍ତି ନିଜର ସମ୍ମାନ ଆଉ ମୋହର ସମ୍ମାନ ଏଇ ଦୁନିଆ ଦାଣ୍ଡରେ ପୁତ୍ର ମାନଙ୍କୁ ମୋର ନ କରି ଆଶିଷ ଠେଲି ଦଉଛନ୍ତି ସେଇ ଧ୍ୱଂସର ମୁଖକୁ ନା ମୋ ପୁତ୍ର ମାନେ ନିଶ୍ଚୟ ସଂକଳ୍ପ ତାଙ୍କର ନିଶ୍ଚୟ କରିବେ ପୂରଣ ଓମ୍ ନମୋ ଶିବାୟ ଆମ୍ଭର ସଂକଳ୍ପ ନିଶ୍ଚୟ ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ ମତ କାହାର ସାଧ୍ୟ ନାହିଁ ସମରେ କରିବ ପରାସ୍ତ ଏ ବିଶାଳ ନାଗ ବଂଶକୁ ନିଶ୍ଚୟ ଛର୍ଦ୍ଧିକାର ଛଡ଼ାଇ ଆଣିବୁ ଦେବତାଙ୍କ ଠାରୁ ସର୍ବେ କରିବେ ଭକ୍ତି ପ୍ରଣନ୍ତି ଆରାଧନା ଆମ୍ଭ ବିଶାଳ ନାଗ ବଂଶ ନା କିନ୍ତୁ तो पिता तुम मानको घृणा करते घृणा कौन कहिलो मत पिता पितामह घृणा करती किंतु कहिंके मत कहिंके ना तमे हेउच तांकर शत्रु तमे हेउच ए विश्व चराचरंकर शत्रु तमे तांकर पुत्र नुह पुत्र तमे तांकर पुत्र नुह से तुमको घृणा करती बुझिला पिला हेले ठीक बुझिबा हे माता से पिता संतान को जन्म दे नदी स्नेह प्रेम वात्सल्य ममता ताको पिता बोली स्वीकार करबको बाध्य नुहे पुत्र सेटा गोटाए शत्रु हाँ शत्रु जन्म दई न भूला परे जो पिता संसार रे अमंगल करे दिए चिंतारे संसान करी निंदा करे जेउ सेहु अंधा अंधारे पड़ी सेहु जागिब दो चिंतारे
ସେ ପିତା ରହି ଦେଖି ନ ପାରିବ ସହି ଦେଖିବ ସେ ପିତା ରହି ଦେଖି ନ ପାରିବ ସହି ନିଃସଙ୍ଗ ଦିନେ ପ୍ରଶଂସା ପାଇବେ ଆରତାରେ তক্ষক তেবে যাও তক্ষক ମଧ ମୁଁ ଠିକ ସେହି ଦିନକୁ କରିଛି ଅପେକ୍ଷା মধ ବିଜୟର ଟିକା ଧରି ଆସ ମୋହରି ନିକଟେ ମୁଁ ଠିକ ସେହି ଦିନ ନିଶ୍ଚୟ କରିବି ବନ୍ଦାପନା ହଁ ଧରି ଧୈର୍ଯ୍ୟ ବଳ ବିଜୟର ଟିକା ଧରି ଆସ ମୋହରି ନିକଟ ବୁଝିଲ ପିଲା ହେଲେ ଠିକ ବୁଝିବ ତମେ ଦେଖିବ ମଧ ଦେଖିବେ ପିତା ଏ ନାଗ ବଂଶର ଶକ୍ତି ଦେଖିବ ଦେଖିବ ବିଜୟର ଟିକା ମୋହର ମଥରେ ଆଉ ଦେଖିବ ସେ ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ରର କିରଟି ମୋହର ମଥରେ ଆଉ ଯଦି ନ ହୁଏ ମୋ ତକ୍ଷକ ଚୋଟ ମାରିବି ଚୋଟ ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ